एगो काम नहीं करत राय खाना तोर बाबू का बनाई हन खाना आम ना खिवा दे तानी शादी के बेरा 5 लाख दहेज लिहन लाइकी का हाल बा दोस्त ओनिया का करतले हंसू हंसू मॉर्निंग मॉर्निंग क्या करतले गुड मॉर्निंग बोल सारा वो पागल कहीं का लाइकी रे माई एगो बात पूछी पूछ। अच्छा ते हमरा के गोद ले बारी का ना रे बबुओ गोद ले वहीं के रहत नु त अच्छा लेती तोरा जैसन बानर ना। लाइकी बोलो ना हमरा पे भरोसा काहे नहीं है? काहे कि गांव भर में तोर क्रेडिट बनल बा। लाइकी